नमस्कार, प्रणाम। हम रंजन लहरा, मास्टर अजीत लहरा के शिष्य, हारमोनिया पर गुरुजी मास्टर अजीत लहरा जी, नाल पर बड़े भैया रामदयाल भैया जी। आई रउआ सबके एक गीत सुना रहल बानी। एक गीत में रउआ के सुने के मिली कि सिंदूर के महत्व का होला। गुरुजी, सिंदूर के महत्व का होला, कितना कीमत बा, रउआ सब गाना के माध्यम से सुनी। सेनुरे बनावेला जिंदगी के साथी, सेनुरे बनावेला जिंदगी के साथी। जैसे जरेला मिलके दिया जोड़े बाती, सेनुरे बनावेला जिंदगी के साथी, सेनुरे बनावेला जिंदगी के साथी। सेनुरे से नारी सुहागन कहाली, सेनुरे से नारी सुहागन कहाली। होखेला मोहाल तया भागन कहाली, होखेला मोहाल तया भागन कहाली। सेनुरे से नारी सुहागन कहाली, होखेला मोहाल तो अभागन हो जाली। सेनुरे लगावेला, सेनुरे लगावेला दुआरी बराती, सेनुरे बनावेला जिंदगी के साथी, सेनुरे बनावेला जिंदगी के साथी। समाधि से समाधि सेनुरे मिलावेला, घरवा के बेटी परदेसी बनावेला। समाधि से समाधि सेनुरे मिलावेला, घरवा के बेटी परदेसी बनावेला। सेनुरे के देन हवे, सेनुरे के देन हवे बेटा बेटी नाती, सेनुरे बनावेला जिंदगी के साथी, सेनुरे बनावेला जिंदगी के साथी।
आई देखी लास्ट में बहुत सुंदर कवि जी लिखले बड़न। सेनूरे में बाटे अनमोल कहानी, जुगे जुग से बनल बाटे नारी के निशानी। सेनूरे में बाटे अनमोल कहानी, जुग जुग से बनल बाटे नारी के निशानी। सेनूरे में बाटे राजा, सेनूरे में बाटे राजा